नमस्कार. पणजी दूरदर्शन केंद्राच्या आयच्या कोंकणी खबरापत्रात तुमकां सगळ्यांक येवकार. आता पळोवया आयच्यो खबरो. राजस्थानातल्या जयपुरात पुलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या अखिल भारतीय संमेलनाचो आयज तिसरो आणि निमाणो दीस. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह या संमेलनाच्या सगळ्या महत्वपूर्ण सत्रात वांटो घेतात. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि वरिष्ठ अधिकारी या संमेलनात वांटेकार जाल्यात. या संमेलनात सायबर गुन्ह्यांचेर नियंत्रण, पुलीस सेवा तंत्रज्ञानाचो उपेग, आतंकवाद विरोधी आव्हानां, डाव्यांचो उग्रवाद आणि जेल सुधारणासारख्या पुलीस आणि अंतर्गत सुरक्षेकडेन संबंधित मुद्द्यांचेर भासाभास जाता. गुन्ह्यांचेर नियंत्रण हाडपा खातीर हालींच नव्यान केल्ल्या कायद्यांची अंमलबजावणी, फुडारातली पुलीस व्यवस्था आणि यांत्रिक बुद्धिमत्ता तशेंच डीप फेक सारख्या नव्या तंत्रज्ञानाक लागून तयार जाल्ल्या आव्हानांचेरूय या संमेलनात चर्चा जाता. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे.पी. नड्डा आयज जम्मू काश्मीराच्या भेटेर वतले. जे.पी. नड्डा पक्षाच्या नेत्यांवांगडा जावपी बसकेत लोकसभा वेंचणुकेच्या रणनितीचेर चर्चा करतले. जम्मू काश्मीर पार्टी मुख्यालयात बसकेची अध्यक्षता करच्या आदी नड्डा जम्मू हांगाच्या इतिहासीक रघुनाथ देवळात वचून पुजा करतले. अस्तंत बंगालात ईडी पंगडाचेर हल्ल्याचे आरोपी टीएमसी फुडारी शेख शाहजहान संबंधान भाजपा आक्रमक जाल्या. भाजपाचे आयटी सेलाचे प्रमुख अमित मालवीय हांणी सोशल मिडिया सायट एक्साचेर बरयल्ल्या पोस्टात अस्तंत बंगालच्यो मुखेलमंत्री ममता बॅनर्जीचेर खर आरोप केला. ममता बॅनर्जी ह्या प्रकरणातल्या आरोपींक वाचयता असो आरोप मालवीय हांणी केला. अस्तंत बंगालात लोकशाय सोंपल्या, मुखेलमंत्री ममता बॅनर्जी हुकुमशाह जाल्यात असो आरोप केंद्रीय मंत्री गिरिराज सिंग हांणी केला. पश्चिम बंगाल में मैं कल भी कहा, आज भी कह रहा हूं कि बंगाल में लोकतंत्र समाप्त हो गया है. बंगाल में संघीय ढांचा समाप्त हो गया है. बंगाल की मुख्यमंत्री लोकतांत्रिक नहीं होकर के वो डिक्टेटर की भूमिका में है और अपने को समझती है कि ये भारत से कटा हुआ है. ये किम जोंग की तरह ट्रीट करती है, कोरिया के प्रेसिडेंट की तरह. भारतीय हवाई दळान पयलेच फावट कारगिल एअर स्ट्रिपाचेर यशस्वी नायट लँडिंग केल्या. हवाई दळान रातच्या वेळार कारगिल एअर स्ट्रिपचेर C-130J सुपर हर्क्युलस विमानाक देंवयला. हवाई दळान सोशल मिडिया माध्यम एक्सार एक व्हिडिओ लेगीत शेअर करून ताचे वरवीं माहिती दिल्या. पळोवया हो व्हिडिओ. बांगलादेशात 12व्या संसदीय वेंचणुके खातीर मतदान सुरू आसा. 300 सुवातां खातीर 1970 उमेदवार वेंचणूक रिंगणात आसात. प्रधानमंत्री शेख हसीना हांणी ढाकात मतदान केलां. सत्तारूढ पक्ष आवामी लीग आपल्या चौथ्या कार्यकाळा खातीर वेंचणूक लढयता. मतदान केल्ल्या उपरांत बांगलादेशच्यो प्रधानमंत्री शेख हसीना हांणी भारता खातीर प्रतिक्रिया व्यक्त केल्या. Tested fire during our liberation war. They supported us. Not only that, after 75, when we lost, we two sisters, you can see, when we lost our whole family, father, mother, brothers, everybody, only we two survived.
so they get me shelter. So we have our best wishes to the people of India. अयोध्या राम मंदिर निर्माण समितीचे अध्यक्ष नृपेंद्र मिश्रा हांणी मंदिरात सुरू आशिल्ल्या निर्माण कामांची पळोवणी केली. पळोवणी केल्या उपरांत मिश्रा हांणी सांगले की मंदिर मार्गाची तयारी, मार्गावेली गेट, भाविकांक खातीर कॅनोपी ह्या कामांचो नियाळ घेतला. हांगची तयारी निमण्या पावड्यार आसा अशें मिश्रा हांणी मुखार सांगले. जो हमारे श्रद्धालु यहाँ पर चलेंगे उनके लिए पैदल चलने के लिए धूप वर्षा इसके लिए राहत क्या हो, तो जो कैनेपी बनाई गई है उस कैनेपी को जो है वो तैयार किया गया है ऑलरेडी, उसको देखा। और जैसा कि आप सभी यहाँ पर चित्र ले रहे होंगे कि ये स्कैनर का बिंदु है, यहाँ पर वो अपने सामान को स्कैन कराएगा, स्कैन करा के वो पीएफसी को जाएगा तो उसको जो है वो पूरा करेगा। आगे हमने यहाँ पर फ्रिस्किंग का एरिया भी देखा है, जहाँ की फ्रिस्किंग होगी वो अंतिम सिक्योरिटी चेक है। और मैं यह पूरी तरीके से आश्वस्त हूँ कि अगले एक सप्ताह में यहाँ से श्रद्धालु जो भी आएगा उसको जाने में पूरी सुविधा होगी। केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार हांचे हस्तुकी फाल्यां पणजेत आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टाचे उक्तावण जातले. मुखेलमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत ह्या उक्तावण सुवाळ्याक हाजीर आसतले. समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाय हांणी पणजेत घेतिल्ल्या पत्रकार परिशदेत ही माहिती दिल्या. गोय राज्य दिव्यांग आयुक्त गुरुप्रसाद पावसकार, आयोगाचे सचिव ताहा हाजीक पत्रकार परिशदेक हाजीर आशिल्ले. देश विदेशांतल्यान 10,000 प्रतिनिधी ह्या पर्पल फेस्टाक हाजीर आसतले अशी माहिती मंत्री फळदेसाय हांणी दिल्या. Opening ceremony will happen on 8th of January evening 5 p.m. and the Honorable Minister for Social Justice, he will come as a chief guest. The Honorable Chief Minister of Goa, Dr. Pramod Sawant, will be the chief guest, and all other guests will be present. All the ministers, MLAs, and all other dignitaries will be there for opening ceremony. NHRD and Diversity Walkathon म्हणटा ते आमचे साधारण ते म्हाका दिसता 1,000-1,500 दिव्यांग along with some celebrities, along with more म्हणजे non-disabled people. It is inclusive kind of thing, and most of our MLAs and ministers are going to participate. This will happen early morning at 7 a.m. गोय राज्य दिव्यांग आयुक्त गुरुप्रसाद पावसकार हांणी महोत्सवाच्या तयारीची माहिती दिल्या. Around 12 countries to participate already. They have started arriving from today. Today morning we had for the interpreters meet. We already had experts from Nepal and USA. There is a very important international blind chess championship which will take place at Shyama Prasad Mukherjee Stadium. Goa will have some permanent facilities, and one of them is स्पायनल कॉर्ड रिहॅब सेंटर. आमकां खबर आसा की जे स्पायनल कॉर्ड इंजरी पेशंट्स गोंयांत आसात किंवा तांकां एक्सिडेंट जाता, खुबशे केसीस आसता, ते माडार चडटा, पाडेली बी आसतात. GMCन आमकां खबर आसा की केसीस येतात accident victims, yeah, and most of them have to, after the initial treatment which happens in Goa, in GMC and other places, they have to move outside the state for rehab. During this Purple Fest, 9 तारखेक आमी permanent spinal cord rehab center उद्घाटन जातले at रुग्णाश्रय बांबोळी. भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये बायलांच्या T20 क्रिकेट साखळीतलो दुसरो खेळ आयज मुंबईत DY पाटील स्टेडियमार जातलो. आयज सांजे 7 वरांचेर खेळाक सुरवात जातली. 3 मॅचींतल्या पयल्या मॅचीत भारतान ऑस्ट्रेलियेक 9 गड्यांनी हारयल्या. तिसरी आणि निमणी मॅच 9 तारखेक जातली. इतल्यान हे खबरापत्र हांगाच सोंपता. परत मेळुया आयज सांजे 6:30 वरांच्या खबरापत्रात. नमस्कार.